यहाँ तो जीवां उत्तम जात, हुआ पवित्र जोत सूं, वा परची गुप्त न्यात। धन दिहाड़ो रेण को, प्रगटियो गुरु संसार। लीलो जी के ओलख्या, सो उतरेलो भव पार। ओ जी गुरु आप समराथल आए वो, म्हारे भगतां रे आए वो। गुरु जी आप समराथल आए वो, म्हारे भगतां रे मन भाए वो। गुरु जी लोवाट घर अवतारा वो, ए तो धन धन भाग हमारा वो। गुरु जी लोवाट घर अवतारा वो, ए तो धन धन भाग हमारा वो। गुरु जी आप समराथल आए वो, म्हारे भगतां रे मन भाए वो। गुरु जी अलख निरंजन आए हो, म्हारे भगतां रे मन भाए हो। गुरु जी अलख निरंजन आए हो, म्हारे भगतां रे मन भाए हो। गुरु जी घट घट मांय विराजे हो, ए तो सरस सुरत धुनी गाजे हो। गुरु जी चाक चरण कोई जावे हो, चार पदारथ पावे हो। गुरु जी चाक चरण कोई जावे हो, ए तो चार पदारथ पावे हो। गावे जटा। बोलो शंकर भगवान की, बोलो ब्रह्मेश्वर भगवान की, सियावर रामचंद्र भगवान की। सुख शांति आनंद। निवण बड़ी संसार में, और नहीं निवे सो नीच। निवे सो जल रो रूंखड़ो, भाई रे वे नदी रे बीच। निवे जो आंबा आंबली तो निवे जो दाड़म दाख। इरंड विचारा क्या निवे, जारी ओछी कहीजे साख, जारी ओछी कहीजे साख। संत महात्मा लिखो के निवण बड़ी संसार में, नहीं निवे सो नीच। अरे निवे सो जल रो रूंखड़ो, वो रेवे नदी के। निवे जो आंबा आंबली, निवे जो दाड़म दाख। अरे इरंड विचारा क्या निवे, जारी ओछी कहीजे साख। तो केशव जी महाराज इण साखी के माध्यम से लिखे कि इण जागण में जार कौन आदमी निमणता कर सकता है और कौन नहीं करता है। और जो इंसान भगवान के दरबार में श्रद्धा, विश्वास और प्रेम के द्वारा जो नतमस्तक होकर नम्रता करता है, उसका स्थान कहाँ प्राप्त होता है, संत केशव जी महाराज लिखे। अरे भाई रे निवण करूं रे गुरुजी, जंबले। उगरे सूरज री समझाई दे। आवे मिलो गुरु भाई सिमरो दे। सतगुरु संत पद का भाई कर कर खांडे वाली गाड़ी दे। जंगेश्वर भाई। संपत अवसर। बोले भक्तपुर भगवान की, बोले जम्बेश्वर भगवान की। सुख शांति आनंद ही आनंद। केशव जी साखी के माध्यम से बड़ी सुंदर बात बताई। निवण करूं गुरु जंभ ने, निवो सो निर्मल भाव। अरे कर जोड़े बंदू चरण शीश निवाय। भगवान के प्रति आपां शीश निवावां तो कितो फायदो हुवे, पण शीश निवाणे में क्योंकि अंतर है। और शीश निवाणे का दो तरीका है। निवण निवण में फेर है, घणो निवे बेईमान। अरे दगाबाज दूणो निवे, चिताचोर कबाण। संत महात्मा लिख्यो के भगवान के दरबार में जावां नी, जिना पहली बात भगवान के प्रति विश्वास होना जरूरी है। और भगवान जामोजी शब्दां में कह्यो, 68 तीरथ हिरदा भीतर, बाहिर लोकाचार। अरे यदि भगत के मन में विश्वास हुवे नी तो फिर जगह 68 तीरथ। इण वास्ते संत केशव जी लिख्यो, निवण करूं गुरु जंभ ने, निवो सो निर्मल भाव। अरे कर जोड़े बंदू चरण शीश निवाय निवाय। शीश निवायां एतां टळे काल जाल जमचोर। काल नाम जीव की कदी अकाल मृत्यु। अरे जाल और जमां की चोट वो जीव बंच। लेकिन संत महात्मा लिख्यो कि भगवान हमेशा कोई घणे धन वाले के नहीं आवे। भगवान के प्रति प्रेम चाहिए। दुर्योधन का मेवा त्याग्या, कंचन थाल पुरुसे, जाय विदुर घर छिलका खाया, रुच रुच भोग लगीजे। अरे सांवरियो म्हारो प्रेम बिना नहीं। इण वास्ते संत महात्मा लिख्यो, निवण करूं गुरु जंभ ने, निवो सो निर्मल भाव। कर जोड़े बंदू चरण शीश निवाय निवाय, शीश निवायां एतां टळे काल जाल जमचोर। शीश निवाया गिर पड़े तेरे अघ पापों री। निवणी खिवणी वीणती सब सूं आदर भाव। अरे केवे केशव जी सोई बड़ा, जामें घणी क्षमा। संत महात्मा कहे, सबाऊं बड़ो इंसान वो है जेके में क्षमावान है। और आम और इंडियो दो वृक्ष बताया, इण हिसाब नुगरो और सुगरो इंसान। आंधो नाग भागियो मदवो मायादार, के इतरा तो हीदा ले निपजते नरक रो हजार। क्योंकि एड़ा आदमी ने कितना ही समझा दो, वे नम्रता करे नी। आंधे आदमी ने कह दे नी कि आगे भीत है, थोड़ा रुको, तो माने कोनी, क्योंकि बीको स्वभाव है। और नाग इण धरती माथे हीदो नहीं हाले। आंधो नाग भागियो और मदवो मायादार। मदवो जको दारू पीवण वालो आदमी भी हीदो हालीजे कोई है। मदवो मायादार। और जको घणे हारा धन कन वाली वो कम ही नम्रता करे। मदवो मायादार। संत महात्मा बड़ी सुंदर बात लिखी, तो इंडियो और आम वृक्ष बताया। आम फले नीचो निवे, इंडियो ऊंचो जाए। अरे नुगरे सुगरे की पारकां कवि केशव जी केवे। आओ मिलो जुमले झूलो शिव रो सिरजनहार। सतगुरु सतपथ चालिया भाई खरतर खांडे वाली। जम्बेश्वर जीभिया जपो भीतर छोड़ विकार। अरे आ संपत्ति सिरजनहार की, थे विधि का सुन लो विचार। अवसर ढील मत कीजिए और थारो भले न लावे बात। 84 लाख जिया जूणी काटने के बाद वो मानुष जन्म मिलियो है। और भगवान जाम्भो जी अनेकों बातां आपां ने शब्दां के माध्यम से समझाई। अरे लिख्यो के क्यों क्यों भणता, क्यों क्यों सुणता, समझ बिना कछु सिद्धि नहीं। भले लिखोड़ा पड़िया है, बाने पढ़ ग्रहण नहीं करां नी, तो समझ आवे कोई। भगवान जाम्भो जी शब्दां में कह्यो, विष्णु विष्णु तू भण रे प्राणी इस जीवन के आवे। अरे छिन छिन आयु घटंती जावे, मरण दिनो दिन आवे। भगवान जाम्भो जी केवे, ओ दिन उम्र में कम हुंदो जाए। अने बींगे मांई आपां भगवान को नाम नहीं लां, जिने बस कुण जामलो मामलो बने। अवसर ढील मत कीजिए, भले न लावे भार। जम राजा वासे भया, तलविज किया तैयार। इण संसार में संत महात्मा कह्यो के आया है सो जावसी रे राजा रंक फकीर। एक सिंहासन चढ़ चलियो और एक बंध्यो जावे जंजीर। जिसने जन्म लिया उसको मरना जरूर पड़ेगा, लेकिन भगवान के दरबार में जाने का दो रास्ता है। चाहे राजा है, चाहे रोड माथे गुजारो करे, मरणो तो पड़ी, पण एक जीव के वास्ते भगवान खुद आपको विमान भेजे, अने एक ने जमाला दूत तो ठोकणो हरू है। आया है सो जावसी राजा रंक फकीर, एक सिंहासन चढ़ चलियो और एक बंध्यो जावे। अवसर ढील मत कीजिए, भले न लावे भार। अरे जम राजा वासे भया, तलविज किया तैयार। चेरी वस्तु न चाखिए, उर परो तजो अहंकार। बाड़े होता बिछड़िया, थारी सतगुरु करसी। सेरी सुमरण प्राणिया, अंतर बड़ो आधार। परले होसी पाप सूं, मूर्ख खिमसी मार। पर निंदा पापां सरे, भूल उठावे भार। अरे ओगुण गारो आदमी रे, इला रे उर भार। ओगुण गारो ना आदमी इला ना वे पृथ्वी माथे बींगो। अरे केवे केशव जी, करणी करो थे पावोला मोक्ष द्वार। यदि इन रास्ते पर चलेंगे तो उस जीव के लिए मोक्ष का द्वार खुला है। और भगवान जाम्भो जी आपरो दर्शन आपने ये ज्योति रे मांय बतायो और साखी में बतायो। शब्दां सरीखो सार तन जम गुरु आप सुणाविया। अरे पर हर पाप विकार ते जोत हुए जां जाविए। जोत हुए जां जाविए, लीजो शब्द विचार। अरे शुद्ध मन होय कर हवन करो, थारो होवेला मंगला। बोलो भक्त भगवान की, गुरु जम्भेश्वर भगवान की। राम नाम रटियो नहीं और नहीं कियो हरि सूं हेत। अब पछताया क्या हुए, तेरी चिड़िया चुग गई खेत। ओ जी मारो बेड़ो रे लंघा दीजो पार। आ सतगुरु दामाजी मारो बेड़ो रे, मारो बेड़ो रे आदि पार। सतगुरु दामाजी भवसागर, भवसागर कर दो नी पार। सतगुरु दामाजी। जामाजी ओ जामाजी, जामाजी ओ जामाजी, सागर कर दो नी पार। प्रभु थे जाणो घट घट की, मारी नाव भंवर में। प्रभु थे जाणो घट घट की, मारी नाव भंवर में अटकी ने, अटकी ने लगा दीजो पार। सतगुरु मारो बेड़ो रे लगा दीजो पार। सतगुरु दामाजी। प्रभु एक आसरो थारो, मारे और नहीं कोई सहारो। प्रभु एक आसरो थारो, मारे और नहीं कोई सहारो। प्रभु सतगुरु दामाजी, सतगुरु दामाजी। प्रभु भगवो भेष है धारो, थे सबरा कारज सारो। प्रभु भगवो भेष है धारो, थे सबरा कारज सारो। प्रभु राय अवतार, सतगुरु दामाजी, बेड़ो रे लगा दो पार, सतगुरु दामाजी। प्रभु मुझ पर दया विचारो, गलती मारी सुधारो। प्रभु मुझ पर दया विचारो, गलती मारी सुधारो। थारा भगत थारे अरदान, सतगुरु थारा भगत थारे अरदान, सतगुरु। बोले भक्त भगवान की। इष्टदेव गुरु जम्भेश्वर भगवान की। सुख शांति आनंद ही आनंद है। हैं? कोई की कारण हेला बा हाथ ऊंचा करे बाने इच्छा है होती। के ए गावे जगह गए थे, हाथ ऊंचा करो। हम, ओ कलजुग है, हाथ ऊंचा करी। सुनो, ओ कलजुग है, जो जामे जी बात नहीं माने, नहीं बे हाथ ऊंचा ही करी। भगवान जाम्भोजी शब्द और साखी में बड़ी सुंदर बातां बताई आपने। अरे जीवन जीने की कला बताई। इण संसार में भगवान जाम्भोजी कह्यो, एड़ा एड़ा लोग आही, अर यदि थे बांगे चक्कर में आया नी, नी तो कोई मुक्ति थारी वे, नी कोई बांगी। अनेकों बातां भगवान जाम्भोजी आपने बताई और बड़ा बड़ा राजा और बादशाह भगवान जाम्भोजी के में आया और बाने बांगा शब्द हुणर झुकणो पड़ियो। तो देखो, एक बार एक योगी भगवान जाम्भोजी के हामे आर बोलियो के महाराज, थारे मांय के ताकत है, मेरे मांय इतनी शक्ति है, जको ई मृगशाला पावड़ी ने आकाश में घुमा दूं थारे हामे। इना जाम्भोजी कह्यो कि तेरे में इतनी शक्ति है, तो भगतां ने शब्द हुणायो, ऐसा मृगशाला पाहोड़ी कांई फिराओ, मतो तो उगंतो भाण थमाओ। हे योगी, इस मृगशाला पाहोड़ी को आप आकाश में क्यों घुमा रहे हो? यदि मैं चाहता हूं तो उदय होते सूर्य को रोक सकता हूं। यानी यदि मैं चाहवां नी तो दिन को कनी बस रात ही रात है। ऐसा मृगशाला पाहोड़ी कांई फिराओ, मतो तो उगंतो भाण थमाऊं, दोनों पर्वत मेर उजागर, मतो तो अन बीच आण भिड़ाऊं। संत महात्मा भगवान जाम्भोजी कह्यो, यदि मैं चाहता हूं तो सुमेर और ये गिरि पर्वत है नी, तेरे को समधरातल धोरे पर आमने सामने भिड़ा कर बता दूं। तीन भवन की राई रुक्मण मतो तो थन सिर आण बसाऊं। अरे यदि मैं चाहता हूं तीनों लोकों की राई रुक्मणी को इस समधरातल धोरे माथे बसा के बताऊं। 900 नदी 8900 नाला मतो तो थन सिर आण बहाऊं। अरे यदि मैं चाहता हूं जो 900 नदी और 8900 नाला है, इनको समधरातल धोरे मारे बहा के। सीत बहुड़ी लंका तोड़ी, ऐसो कियो संग्रामो, जा बाणे में रावण मारियो तो मतो तो ऐसा गढ़ हथनापुर से आण दिखाऊं। अरे जो भीषण संग्राम लंका का युद्ध जीतकर मैंने सीता को वापस लौटाई थी, अरे यदि मैं चाहता हूं तो गढ़ हथनापुर नगरी तने समधरातल धोरे माथे बसाए है। जो तू सोने की मिर्गी कर चलावे, मतो तो घण पाण बरसाऊं। और यदि तू सोने की मिर्गी कर जे चला देई, तो मैं पत्थर की बरसात करके भी समाप्त कर। एड़ा एड़ा मूर्ख आदमी के भगवान जाम्भोजी के हमें आया और बांगी ये बातां हुणर बाने झुकणो। अनेकों बातां भगवान जाम्भोजी आपां ने बताई कि चंद सूर दो साक्षी थरप्या, पवन पवनेश्वर पवन। हे भाई, ये चांद और सूरज हर जीव री साख ले रिया है। जैसा कर्म करेगा उसको वैसा फल। अरे अच्छा कर्म कर ले भाई, कर्म करी मति काला। अरे लाख आंख से देख रहा है तुझे देखने वाला, उसकी तेज नजर से बंदा कोई नहीं बच पाता। अरे मेरे मालिक के दरबार में सब जीवों का खाता। सब जीवां रो खातो है। अरे जेड़ो काम करी बीने। अरे भगवान भगत जको भी भगवान ने प्रेम याद कियो, भगवान भी समय समय पर रक्षा करी। भजन के माध्यम से लिखे संत महात्मा। पत राखे मेरो सांवरो और पत के राखणहार। पत राखी प्रेरणा धरी भाई गज री सुणी पुकार। गज री सुणी पुकार, अरे आप हरि पैदल आए, गज ने लियो उबार, भ्रात को मार भगाए। अजी मन सीताराम सीताराम रट रे, तेरा संकट जावेला कट रे। सीताराम सीताराम रट रे, तेरा संकट जावेला कट रे। हिरणाकुश को तरिसायो, प्रहलाद ने बात समझायो। हिरणाकुश को तरिसायो, प्रहलाद ने बात समझायो। प्रभु खंबे माई भया रे, तेरा संकट जावेला कट रे। प्रभु आया लगाई नहीं देर। प्रभु जीव में भया प्रकट रे, तेरा संकट जाएगा कट रे। गजराज पुकारे जल में, प्रभु टेर सुनी एक पल में। गजराज पुकारे जल में, प्रभु टेर सुनी एक पल में। प्रभु जल में भया प्रगट रे, तेरा संकट जावेला कट रे। नरसी टेर लगाई, वा हुई कहने की बाई। नरसी ने टेर लगाई, वा हुई कहने की बाई। प्रभु भरियो आयरो घट रे, तेरा संकट जावे। तेरा संकट जावेला। माने सीताराम, सीताराम, सीताराम रट रे, तेरा संकट जावेला। बोले भक्त भगवान की, बोले ब्रह्मेश्वर भगवान की। सुख शांति आनंद ही आनंद है। भगवान भक्तां री समय समय पर लाज राखी, माने सीताराम सीताराम रट रे, थारो संकट जावेला कट रे। हिरणाकुश बहुत रिसायो, प्रहलाद ने बांध सतायो। अरे प्रभु खंभे माई भया प्रगट रे, थारो संकट जावेला। और लिखे, द्रौपदी दुष्टों ने घेरी, प्रभु आया करी लगाई नहीं देरी। बे चीर में भया प्रगट रे, थारो संकट जावेला। और लिखे, नरसी ने टेर लगाई, बा विलखे नैनी बाई, जाने भरियो मायरो जट रे, थारो संकट जावेला। बड़ी सुंदर बात लिखे, गजराज पुकारे जल में, और प्रभु टेर सुनी एक पल में। अरे बे जल में भया प्रगट रे, थारो संकट जावेला। अरे माने सीताराम सीताराम रट रे, थारो संकट जावेला। तो संत सगराम जी कहो, ये मानुष जन्म बड़ो दुर्लभ है। के वे संत सगराम हाथ में हीरा आया, अरे थाने पड़ी नहीं पहचान, घाल गोफण में बाया। अरे बावत बावत बाय दिनां रे लारे रह्यो एक, अरे आयो हीरा रो पारखी जद रोयो माथो टेक। अरे रोयो माथो टेक, एड़ा में घणा घुमाया। अरे केवे संत सगराम हाथ में हीरा आया। तो ईश्वर की बड़ी अटूट कृपा है। शुभ कुल स्वरूप तन भूप भोग संपत्ति, के पंडित देह अरोगी पुनि धर्म जान है। फलसती। ईश्वर की बड़ी अटूट कृपा है तो शुभ कुल में जन्म होना। है ओके बके रे। ए तो हाँ, बाण नेड़ो कर दो। आज वीडियो ड्रेम पकड़ना बस के ना। हाँ बाबा के। संत महात्मा ने हो। शुभ कुल में जन्म होणा ईश्वर की बड़ी अटूट कृपा है। थोड़ा बोले। शुभ कुल सर्वप्रथम सुंदरवान होणा। भाई मानखो तो रोड़ा माथे तो कोई मानखो ही है, लेकिन भगवान की अटूट कृपा हुवे जणा आपणे शुभ कुल में जन्म मिले और भगवान जाम्भो जी आपणे अनेकों बातां 29 नियम और शब्द और साधना बताई। शादी में प्रमाण दियो भगवान के, सुआ सुपरा बोलिए, विपरा बोले कां। छंदा जिणरा छाविए, जिणरे बसिए गांव। जैसे कुआ जल बिना, खिणियाज कैसे काम। अरे मिनखा देही पाय के, बंदा जन भयो नहीं भगवान। इण मानुष जन्म में ने बार बार समझायो, पण क्योंकि गायां ज्ञान नहीं उपजे, सुणियां भलो नहीं होय। पाणी बिलोयां घिरत आवे तो लूखी खावे नहीं कोय। पाणी माथे घी आवे, लेकिन संसार में लूखी रोटी कोनी आवे कोनी से। इण वास्ते संत महात्मा कह्यो कि इण जीव ने बड़ो समझायो, सुआ सुपरा बोलिए, विपरा बोले कां। छंदा जिणरा छाविए, जिणरे बसिए गांव। भाई, जके दरबार, भगवान के दरबार में जाणो पड़ी और भगवान का आपां कीर्तन भजन करां तो ई जीव री मुक्ति। तो संत महात्मा लिख्यो, जैसे कुआ जल बिना, खिणियाज कैसे काम, और मिनखा देही पाय के, बंदा ते भज्यो नहीं। हाँ, कुओ वन भी पाणी नहीं है तो वो कोई काम को नहीं है, ये मानुष जन्म है, शुभ कर्म नहीं है तो कोई काम को। जैसे कुआ जल बिना, खिणियाज कैसे काम, मिनखा देही पाय के, बंदा ते भज्यो नहीं भगवान। अरे दीसण लागा रूपड़ा, तेरो नेड़ो आयो गाम। अरे परसा बिलमन कीजिए बंदा, लीजिए हरि को नाम है। एक दाग जागी। लोड पड़े, मशीन में लोड पड़े। तो संत कबीरदास जी एक वाणी में लिख्यो, संत महात्मा बड़ी सुंदर बात लिखी। तो गुरु गोविंद दोनों खड़ा और किनके लागूं पाय। बलिहारी गुरुदेव री, म्हाने गोविंद दियो मिलाय, म्हाने गोविंद दियो मिलाय। अरे आदु आदु पंथ निभण पद मुठा, आदु आदु पंथ निभण पद मुठा, भाई संगत छुटावे वाली करिया, संगत छुटावे वाली करिया, जादो भाई बिदाए भजन तू तिरिया, हे लाइट है कोनी, बोर्ड भाई।